आज्ञा तमे को क्लास रे पढुछ कोल क्लास रे ना ना मु कोल क्लास रे पढुनी आ कोठी पढुछ मु अंगनवाड़ी रे पढुची अच्छा तमे पौण किया पढिलानी हां केतक पणिके पढलानी पणिका करियका अच्छा सेमति के हाथ बुलोच हौ 19 का मगै परिबो हां देखि मगैला 19 के 19 तक 38 19 30 57 19 64 19 95 19 14 19 19 अच्छा थैंक यू Thank गुड you. बॉय आ तमे मगैला 13 का मगैला तेरह के 13 तेरह 26 33 29 30 52 53 54 63 63 91 93 17 अरे बा ए बापन पे गोटे ताली दिल कन्हे गोटे ताली दिया